कांसा दान महादान। अभी छत्तीसगढ़ के गांव-गांव म, घर-घर म एक ठो रथ जावत हेबे कांसा लाए बर। अभी राजधानी रायपुर म 8 अप्रैल को एक बड़े कार्यक्रम होने वाला है। छत्तीसगढ़ी क्रांति सेना मन ह कांसा दान महादान के कार्यक्रम करवावत हेबे। अभी हमारे साथ अमित भैया और धीरेन्द्र भैया हवे, ओकर मन से बात करबो कि ये कांसा दान महादान का चीज हरे। राम राम भैया, आप मन के स्वागत है हमर चैनल म। त आप मन हमर दर्शक मन ला पहले ये बताओ कि कांसा दान महादान का चीज हरे। जोहार छत्तीसगढ़, छत्तीसगढ़ महतारी के बेटी बेटा मन ला छत्तीसगढ़िया क्रांति सेना कोति ले पैलगी बंदगी। छत्तीसगढ़िया क्रांति सेना ह अपन मूल देवता, मूल संस्कृति, मूल समाज ला ऊपर उठाए खातिर सरलग बूता करत हे। चाहे अपन भाषा होवय, चाहे अपन देवता धामी होवय, चाहे अपन तिहार बार होवय, चाहे अपन पुरखा मन होवय, जेन मन ला परदेसियावादी ताकत मन ह हर क्षेत्र में हमन ला चपक दे हे। छत्तीसगढ़िया क्रांति सेना वो सब बर सरलग बूता करत हे। हाँ। रिहिस बात कांसा दान महाउदिम के, तो कांसा दान ए पाय के छत्तीसगढ़िया क्रांति सेना चलावत हे, काबर कि ये बाजू में देखे हो बूढ़ा तरिया। बूढ़ा तरिया हमर पुरखा राजा राय सिंह जगत 800 साल पहिली कोड़वाए रहिस हे। अउ ये सोच के कोड़वाए रहिस हे कि अवइया समय में ये तरिया में अपन कुल देवता, अपन मूल देवता, अपन पुरखा देवता ला स्थापित करबो। हाँ। होइस का, समय बीतत गिस, अउ आज 800 साल हो गे, तेकर बाद भी हमर बूढ़ा देव के नाम से, अपन पुरखा देव के नाम से हमर पुरखा राजा राय सिंह जगत कोड़वाइस, अउ ओकर नाम ला बदले के कोशिश होवत हे। अउ लगातार, चाहे ये सरकार होवय, चाहे एकर पहिली के सरकार होवय, में सरलग हमर भाषा ला, हमर संस्कृति ला, हमर देवता धामी ला, हमर राजनीति ला, हमर सरी चीज ला नंगाए के कोशिश करत हे। छत्तीसगढ़िया क्रांति सेना देखिस कि धमतरी के बिलई माता के नाम आज विंध्यवासिनी हो जथे। हाँ। हमर तेलीबांधा तरिया के नाम मरीन ड्राइव हो जथे। हो गई, हाँ। कोटरा तरिया के नाम ह झूलेलाल सरोवर हो गए। पाकिस्तान से आए तेकर मन के पुरखा के नाम में करत हे, जबकि हमर पुरखा इही माटी ला सिरजाए हे, इही माटी में सिरजे, इही माटी मिले। अउ जेकर मन के संपत्ति हे, या अभी ये जेन भुइयां देखत हव, हाँ। ये आउटडोर स्टेडियम, हाँ। वो हमर राजा राय सिंह जगत के भुइयां हे। ये काकर नाम चघे, ऊपर बाहिर में जाके पढ़ लिहा। तो का ये मन ह हमर मन के पूरा धर्म, हमर मन के जाति, हमर मन के संस्कृति ला पूरा मेट के का करना चाहत हे? अच्छा, तो ये कांसा दान महादान के उद्देश्य का हरे आप मन के? उही में आवत हव। जब राजा राय सिंह जगत जी तरिया कोड़वाइस, तो ओमा पुरखा के स्थापना के संकल्प रहिस हे। हाँ। 800 साल के अगोरा के बाद भी नहीं हो सकिस, तो छत्तीसगढ़िया क्रांति सेना ह एमा शोध करिस, रिसर्च करिस कि बूढ़ा देव का ए, कोन हे बूढ़ा देव? बूढ़ा देव हम छत्तीसगढ़िया मूल निवासी मन के डीएनए बूढ़ा देव हे। हमर छत्तीसगढ़िया मन के मूल निवासी मन के कुल देवता हे बूढ़ा देव ह। हमर छत्तीसगढ़िया मन के पुरखा देवता हे बूढ़ा देव ह। हाँ। तो अपन पुरखा देवता ला स्थापित करे बर पूरा प्रदेश भर में अभियान चलावत हे अउ कांसा के मूर्ति बनाना हे। कांसा काबर? जब हमर जो पारंपरिक तिहार बार होथे, कुछु आयोजन करथन, तो कांसा के ही बर्तन से, हाँ। हमर मन के उदिम ह पूरा होथे। होथे, हाँ। जैसे कि हमर बेटी बहिनी के हम बिहाव करथन, सोन दन ते मत दन, चांदी दन ते मत दन, रेडवा, फ्रिज, कूलर देवन के मत दन, हाँ। लेकिन कांसा के पचहर जरूर देथे। ये हमर पुरखा मन बनाए हे नीति नियम ला। हाँ। एकर मतलब ये नीति नियम में कुछ बात होही। तो हमर पुरखा मन ह ये जोन कांसा हे, कांसा ला सबसे मजबूत, सबसे शुद्ध धातु माने, काबर कि बेटी मतलब, हाँ। करेजा कुटका, हाँ। ओला अगर देना हे, हाँ। त कुछ मजबूत चीज देवाव, हाँ। फोकली कुछ देना हे, ऐसे नहीं हे। तो हमर पुरखा मन कुछ सोच के बना हे। ए पाय के कि वो पात्र में, वो कांसा में जब मोर लइका ह खाना खाए, तो, हाँ। पूरा ओला पोषण मिले। हाँ। कांसा के गिलास में पानी पिए, तो पानी के पूरा गुण ओकर शरीर ला मिले। मोर लइका स्वस्थ रहय, शुद्ध रहय, मजबूत रहय। ए नाव लेके कांसा ला बउरय हमर सियान मन। तो जब हमन अपन पुरखा देवता के स्थापना करत हन, अपन कुल देवता, अपन बूढ़ा देव के स्थापना करत हन, तो हमर पुरखा मन जेला सबसे मजबूत धातु हमला बता के गे हे, उही मजबूत धातु से अपन पुरखा देवता, अपन कुल देवता के स्थापना करबो। तेकर सेती कांसा के अभियान चलत हे, कांसा दान महाउदीम के अभियान चलत हे, ताकि पूरा प्रदेश के हर घर से, हर जाति समाज से, छत्तीसगढ़िया मूल निवासी मन से, सबके घर में कांसा हे, पचहर में मिले हे, अउ सब घर के कांसा ह पठउहा माढ़े हे। बउरत कोनो नइ हे। तो एकर दू उद्देश्य हे कांसा ला मांगे के। पहला, कांसा के महत्व बताना जीवन में, अउ दूसरा, कांसा दान लेकर के मजबूती के साथ अपन पुरखा देवता के स्थापना। पहले जैसे घर में देखन, कांसाच के ही पूरा थाली रखाय रहय, सब बर्तन, अब सब गायब होत जात अलग-अलग। तो उही जेन संस्कृति में मिंझरा होवत हे, मिंझरा। आजकल छत्तीसगढ़िया मन इसे पिसान झोले के झोलनी ल देख करके चंदा ल देखथे। अउ का गरवा चौथ कहिथे। गरवा चौथ। छत्तीसगढ़ में गरवा चौथ के संस्कार नहीं हे, वो जहाँ होही, ओला प्रणाम हे। इहाँ तीजा के हे, हमर महतारी, बहिनी, बेटी मन ह तीजा उपास रखथे, जेकर बिहाव हो जथे, अपन पति के लंबा उमर बर, ओकर स्वास्थ्य बर। अउ आन प्रदेश के आय संस्कृति ला हमरे बहिनी, काबर हमर प्रदेश के संस्कृति ला मजबूती देने वाला कोनो नहीं हे। अउ जेन मन सरकार बनथे, तेन मन टंगिया के बेंट रहिथे। दिखथे छत्तीसगढ़िया, लेकिन छत्तीसगढ़िया के भेष में परदेसियावादी रथे। अभी एती आप मन देखत हो कि एती बर कार्यक्रम जो होने वाला हे, तेकर पूरा तैयारी चलत हेवय। त कार्यक्रम के बारे में हमन धीरेन्द्र भैया ले जानथन। भैया, अपन बताओ कि कार्यक्रम मतलब कतेक झन लोगन मन आही? अभी हमन ह अनुमान तो मतलब लगाए हन, ओकर हिसाब से मतलब मान के चलो आप 4 से 5 लाख के मतलब जनता, यहाँ छत्तीसगढ़िया जनता इकट्ठा होने वाला है। काबर कि हमर पूरा प्रदेश भर में रथ चलत हे, तो रथ ह पहुँच नहीं पात हे। लोगन फोन करके बोलत हे कि हमर घर में आए नहीं अभी, हमर गांव में आए नहीं अभी, ऐसे करके वो हम जा नहीं सकत हन। तो लोगन के, छत्तीसगढ़िया जनता के अपन पुरखा के प्रति मया 8 तारीख के आप ला देखे बर मिलही। अउ एक छत्तीसगढ़िया मन ह अभी तक जो दान पुण्य कर रहिस हे, दान पुण्य तो कर रहिस हे, मगर वो जगह नहीं दिखिस, वो दान पुण्य ओकर जाथे कहाँ? आज पहली बार छत्तीसगढ़ के इतिहास में ऐसे घटनाक्रम होवत हे कि ओला ओकर साक्षात दिखत हे, अउ ओकर दान पुण्य ह, कि दान पुण्य ह लगत कहाँ हे, यहू दिखत हे। ये बहुत बड़ी बात हे। अउ लोगन के विचार ह अब पुरखा देवता के प्रति, मतलब एक लगाव, अपन दाई ददा के प्रति लगाव जो हे, आप ला 8 तारीख के महसूस होही। अच्छा, तो ये कांसा दान बर जो आप मन कहात हो रथ चलत हे, कतेक अकन रथ चलत हे पूरा, मतलब सब डहान ले कांसा ला इकट्ठा करे? वैसे तो मोला पूरा प्रदेश भर में कतेक रथ चलत एकर जानकारी नहीं है, मगर एक मतलब 40 से 45 रथ पूरा चलत हे। और वो रथ मन भी मतलब पहुँच नहीं पात हे, इतना जगह लोगन के मांग होवत हे। हमन तो मतलब एक गांव में जाथे हमर रथ ह, तो एक दिन तो उहीं वो गांव के होकर के रह जाथे। काबर कि लोगन ह मतलब अपन घर से निकल निकल करके मतलब रथ के इंतजार करत हे, मतलब ओकर बाट जोहत हे, ऐसे टाइप के स्थिति हो गई। मतलब ये पहली बार ऐसे देखे ल मिलत कि सब झन ह कांसा दे बर सामने से बोलत कि हमन देबो, हमरो ले जाओ, ऐसे करके। कई बार का होथे, कोई भी कार्यक्रम करबे, दान पुण्य मांगे बर जाबे ना, तो नहीं, मैं घर में नहीं हूँ, वैसे बोलथे। मगर ये छत्तीसगढ़िया क्रांति सेना के उद्देश्य अउ ला लोगन जान करके मतलब बुलावत हे फोन करके, ये बड़े बात हे। ये में मतलब छत्तीसगढ़िया जनता के अपन पुरखा के प्रति लगाव अउ जो अपनापन हे, जो उमन ह भुला गे रहिस हे, वो चीज ला महसूस करत हे। अउ एक छत्तीसगढ़िया मन ला 8 तारीख के वो छत्तीसगढ़ियावाद के जलजला भी देखे ल मिलही आप ला। हाँ, त ये कार्यक्रम कहाँ होही, दर्शक मन ला बताओ, के बजे शुरू होही अउ का का हेबे कार्यक्रम में? ये कार्यक्रम में सुबह 8 बजे ले चालू हो जाही। अउ ये कार्यक्रम में आप मन ला छत्तीसगढ़ के पूरा संस्कृति भी देखे बर मिलही। अच्छा। यहाँ के मतलब बोली भाखा, संस्कृति और यहाँ खान पान भी मतलब देखे बर मिलही आप ला। हाँ। अउ एक जुड़ाव, पहिली का है ना कि मतलब छत्तीसगढ़िया मन ला एक करना, मतलब मेचका ला एक जगह बैठाए काम हे, मगर उही मेचका मन ह आज समझ गए हे। हाँ। अउ उमन ह एक होना चालू हो गए हे। अउ राजनीतिक पार्टी मन में पीरा भी शुरू हो गए हे। त कतेक अकन कांसा अभी तक सकला गे हवय? हमर अभी मोर अनुमान से अभी 40 से 45 टन कांसा सकला गे हे। अच्छा, त ये जो मूर्ति बनही अपन कहात ह बूढ़ा देव के, वो कतेक बड़ बनही? वो मूर्ति ह अभी हमर मन के मतलब एक वो है कि हमन ला 70 टन कांसा के आवश्यकता है। ओकर बाद हमन ह ओला देखत हन कि जैसे कांसा अगर ज़्यादा मिल गए तो हो सकथे कि मतलब मूर्ति ह हमर बड़े बन जाए, ओकर से जो हमन अनुमान लगाए हन। अउ एक आप ला दान के पहाड़ आप ला नजर आही, मतलब दान के, मतलब दान करथे आदमी, मतलब भूल जाथे ओला। वो साक्षात देखही ओकर दान करे हुए चीज ह वहाँ पे पड़े हे। अच्छा। मतलब ये कितना बड़ी बात है। मतलब कोनो ल दान करथस तहन भूल जाथस, वो दान के पैसा कहाँ लगत हे। पहली बार होही छत्तीसगढ़ के इतिहास में, अउ छत्तीसगढ़िया मन के दे दान ह आप ला साक्षात नजर आही। अच्छा, तो कार्यक्रम के दिन ये मेर पूरा रखाए रही कांसा मन, पूरा सजाहू? आप ला दर्शन करे बर मिलही, वो साक्षात मतलब सब्बो समाज के वो जगह में, मतलब जो बेटी ला देथन, जो हमर पुरखा मन बउरे हे, हाँ। हमर दाई ददा बबा बउरे हे, वो चीज ह वो आप ला साक्षात नजर आही। अच्छा, त कते मेर बनही ये बूढ़ा देव के जो मूर्ति हवे ते ह? अभी बूढ़ा तरिया में आप ला देखो, विवेकानंद जी के मूर्ति लगे हुए हे। हाँ। वहाँ पे हमन पहला चरण में, हमर बूढ़ा देव यात्रा के पहला चरण में पूरा छत्तीसगढ़ के हर एक देव स्थल से, हर एक गांव से, हर एक मतलब जो छत्तीसगढ़िया मन के घर के कुरिया के देवता के भी माटी हे यहाँ पे आए हुए हे पूरा छत्तीसगढ़ से। हाँ। तो वो चौरा हमन ह पहला चरण में सिरजायन और वो देव स्थल में हमन ह अपन जो जतना मतलब पचहर हमन ले जा करके चौरा में अर्पण करबो। चौरा में अर्पण करे के बाद हमन ह मूर्तिकार ला वो कांसा ला सौंपबो, ओकर बाद वो मूर्तिकार ह मतलब मूर्ति बनाए के अपन प्रक्रिया ला चालू करही। आप मन कब से चालू करे हो कांसा दान महादान के रथ ला अभी? वैसे तो हमर कांसा दान महादान के कार्यक्रम ह मतलब 25 फरवरी ले चालू हे। हाँ। अउ लगातार हमर छत्तीसगढ़िया भाई मन ह अउ मतलब जैसे जैसे मांग बढ़त हे वैसने वैसे रथ ला बना करके अपन चलावत हे। अउ कब तक ले चलही तय ह? ये ह 8 तारीख ले तो मतलब हमर मन के यहाँ पे सबो कांसा ले इकट्ठा करे के ये हे। ओकर बाद फिर प्रदेश रथ ह, जैसे जनता ह बुलावत हे, नहीं भैया हमर कोती नहीं होए, अउ हमन कई जगह पहुँच भी नहीं पात हन, काबर कि समय के अभाव हे, हाँ। अउ ओकर कारण नहीं पहुँच पात हन, तो मतलब हमन ह ये सोचे हन कि प्रदेश रथ ला फिर से मतलब हमन ह कुछ दिन के लिए चलाबो। अच्छा, मतलब कांसा देवइया मन अतेक झन हो गए कि रथ वहाँ तक नहीं पहुँच नहीं पहुँच पात, मतलब दान देने वाला ज्यादा हो गए, दान लेने वाला कम हो गए। अच्छा। ये बहुत बड़ी बात है। छत्तीसगढ़िया क्रांति सेना के अउ भी एमेर लोगन मन खड़े, ओकर मन से बात करथन कि ओमन ला कैसे लगत हेबे कि एमन अतेक बड़े मुहिम चलात हो आप मन ह, अउ अतेक अकन अभी तक कांसा इकट्ठा हो गए हबे, त कैसे लगत आप मन? ये तो ऐसे लगत हे कि हमन जेन दान देवत हन, अपन घर के टुकड़ा कलेजा ल निकाल के देवत, ऐसे टाइप में हमन ल लगत हे। हाँ, हाँ। कि आज तक आदमी पैसा कौड़ी भर दे, चाउर दार दे, आज आदमी अपन अंतस के जो चीज हे, पचहर हे, हाँ। ओला आप निकाल के देवत हे, वो बहुत बड़े बात हे। ये आज छत्तीसगढ़िया मन अपन स्वाभिमान ला देवत हमन ला, कि आज हमर बूढ़ा देवता ला अपन बूढ़ा तरिया म अब हमर स्वाभिमान ला हमन ह रखबो। काबर दूसर प्रदेश के अपन पुरखा मन ला बीच चौराहा में रखे रखे हे। अब छत्तीसगढ़िया मन जागत हे कि हमरो पुरखा बीच चौक में माढ़ा हे, कि पूरा छत्तीसगढ़ जाने अउ देश विदेश जाने। हाँ। ऐसे टाइप में। तो आप मन ला अभी कैसे लगा, जब आप मन जो चीज सोचे रहे हो, वो चीज अब पूरा होवत हे बा एकदम? ये सब बूढ़ा देव पर हमन छोड़ देन, उही करावत, हमन कुछ नहीं करत, हमन एक सहयोगी हन। हाँ। वो जैसे जैसे मार्गदर्शन देवत, हमन ओकर पीछे पीछे चलत जात हन। ऐसे हमर बूढ़ा देव के आशीर्वाद है, ओकरे आशीर्वाद के साथ हमन आगे बढ़त जात हन। आप मन ला कैसे लगा जब 8 अप्रैल के मेर जैसे कहा थे, बता थे भैया 4 से 5 लाख लोगन मन आही अपन जेमन कांसा दे हबे त? हाँ, एक जेन बात हमर पूर्व भाई मन किहिस हे, हाँ। हमर एक वरिष्ठ संत हे छत्तीसगढ़ के, पवन देवान जी, वो कहा है, हाँ। कि छत्तीसगढ़िया मन ला सकेलना बड़ा मुश्किल काम है। हाँ। लेकिन जब छत्तीसगढ़िया क्रांति सेना के जो पहला पहला एक कार्यक्रम हमन प्रशिक्षण शिविर रखे रहेन, हाँ, हाँ। अदरा लतका गांव पथरी में डॉक्टर खूबचंद बघेल जी के, तो वहाँ वो अचानक पहुँचिन, वरिष्ठ साहित्यकार परदेसी राम वर्मा जी के साथ, तो देख के भौंचक रह गए कि कैसे, माने मैं अतका दिन बाद में देखत हूँ कि छत्तीसगढ़िया मन एक जगह सकला के अपन रोना ल, अपन दुख अउ पीरा ल, हाँ। रोवत हे अउ गावत हे कहिके। तो वो किहिन कि नहीं, एक नया, एक चिंगारी, एक नया मोला आशा के किरण लगत हे कि छत्तीसगढ़ फेर जागही। अउ ये जेन हमर मन के सतत ओ समय से हमर मन के जो आंदोलन चलत छत्तीसगढ़िया क्रांति सेना से, आप धीरे-धीरे देखो कि का आकार ले चुके हे। उही प्रकार से जैसे हम शुरू करेन इहू अभियान ला, तो शुरू में बहुत हमन ला कॉन्फिडेंस नहीं रहिस हे, हाँ। कि अतेक सोना जेन आज अतेक महंगी हे, अतेक कीमती हे, हाँ। या पीतल हे, चांदी हे, हाँ। वो मन ला निकाल के देवत जात हे। अब वहू हमर जोन परंपरा, हमन जोन पीढ़ी दर पीढ़ी के बात करथन, एक डीएनए हमर बूढ़ा देव के जेन कॉन्सेप्ट हे, हमरे पुरखा मन मर के देवता होए हे, ओमा हमरे पुरखा, हमरे अंश जो हे, वो पीढ़ी दर पीढ़ी आवत हे। वइसने पीतल अउ कांसा के जेन बर्तन रहिथे, वो पीढ़ी दर पीढ़ी घर में रहिथे। आप देखे हो हंडा, ये अगर मोर माँ लेके आए हे अपन मइके ले, हंडा ओला मिले हे, तो का कही, ये हंडा ल मैं अपन बेटी ल टिकहूँ। हाँ। तो वो अपन बेटी ल टिकथे। तो ये बर्तन मन ह आज के नो हे, सैकड़ों साल जुन्ना बर्तन हे, जेला आज शहर साफ देखत हो, आप विजुअल देखे हो हमर। हाँ। एकदम निकालथे हंडा ला, हौला ला, बांगा ला, आपके बटलोही ला, है ना, अउ एकदम दे देथे एकदम, जबकि वो हजारों रुपया के जिनिस हे। छत्तीसगढ़ में एक दान के कहिथे कि छोटे दान, बड़े दान, एक पर्वत दान के आप सुने हो, आप छत्तीसगढ़िया बेटी हो। हाँ। पर्वत दान, वो पर्वत दान आप ला देखे ल मिलही। कांसा पीतल के एक पर्वत बनही, पहाड़ बनही। हाँ। अब वो देखना ही रही, देखना ही रही सब पूरा छत्तीसगढ़ में। अउ अगर मैं एला अउ विस्तार से कहूँ तो जैसे दूसर प्रदेश मन में एक पहचान होथे, जैसे आप आंध्रा में जाहू तो जय बालाजी तिरुपति की, है ना, तिरुपति से पूरा आंध्र के पहचान है। हाँ। भगवान जगन्नाथ के नाम ले माने उड़ीसा के आप ला चित्र आ जाही कि पुरी में बैठे। बैठे करके। वैसने यहाँ के राज्य देवता जोन हे, आज से नहीं, 800 साल पहले नहीं, पीढ़ी दर पीढ़ी से, वो हा हम ही मन ओला बउरे बर छोड़ देन। हमर जंगल के भाई मन तो बहुत अच्छा तरह से जानथे। हाँ। ये चातर राज के मन भुला गेन। तो आज राज्य देवता के रूप में पुनः हमन जागरण के एक अभियान हे। बूढ़ा देव ल हमन एक राज्य देवता, हमर प्रदेश के चिन्हारी देवता के रूप में स्थापित करे के हमर संकल्प हे। हाँ, जैसे अभी तक अभी 40-45 अकन गाड़ी अभी रथ चलत आप मन के, अगर ज्यादा रथ रितिस त का लगथे अउ कतेक अकन अभी तक कांसा सकला जातिस? ऐसे है कि कांसा दे बर अतका तैयार है कि पूरा हर घर से कि हमन हा पूरा छत्तीसगढ़ के बजट समाज ही इतका दे बर तैयार है। ऐसे। लेकिन हमर मन के उद्देश्य है कि जरूरत से ज़्यादा अपने भाई से ज़्यादा नहीं लेना है। जतका हमर बूढ़ा देव ला स्थापना करे बर आवश्यकता है, ओतकी लेबो। अभी आधा मिले है, आधा अउ हमन प्रयास करत हन कि जतका जरूरत है, 8 तारीख के बाद हमन ह जतका जरूरत है, ओतकी लेबो, जेन एला स्थापना करे बर। ए देवता के माध्यम से हमन पूरा छत्तीसगढ़िया समाज ला एक करे के प्रयास करत हन। जेन आज छत्तीसगढ़ में देवता धामी मन घलो जेन जात में बदल गए हे। हाँ। हमन शुरू शुरू में जब बूढ़ा देव के पूजा करे के प्रयास करेन, तो कई झन हमन ला बोलिस कि ये तो आदिवासी समाज के। तो ओला हमन एक बताए के प्रयास करेन कि देवता कोई जात के नहीं होय। अउ बूढ़ा देव कोन हे? हमर कुल देवता मन हे। हाँ। अउ कुल देवता ला हमन स्थापित करत हन। अउ हमन का कुल देवता ला स्थापित करत हन? जैसे कि परदेसिया मन अपन कुल देवता ला स्थापित करिस तो आज सफल हे। तो हमन ह ये प्रयास करत हन कि कुल देवता के आड़ में पूरा छत्तीसगढ़िया समाज छत्तीसगढ़ में, पूरा विश्व में स्थापित हो। यही छत्तीसगढ़िया क्रांति सेना के कल्पना हे। हाँ। अउ एकरे बर हमन प्रयास करत हन। त अमित भैया, मोला ये बताओ कि आप मन कैसे सोचे हो कि हमन ला ये मुहिम निकालना चाहिए कि कांसा दान करबो, कांसा सब गांव-गांव जाके हमन ला कांसा इकट्ठा करना चाहिए, एक बूढ़ा देव के मूर्ति बनाना चाहिए? ये कल्पना ह अगर कहिबो कि छत्तीसगढ़िया क्रांति सेना के कल्पना है तो लबारी हो जा। ये कल्पना ह खुद बूढ़ा देव के। हाँ। अब बूढ़ा देव हमर मन के अंतस में डारिस। हाँ। हमर डॉक्टर साहब है, डॉक्टर अजय यादव जी हैं, हमर यशवंत वर्मा जी, भूषण साहू जी हैं, हमर जिला अध्यक्ष धीरेन्द्र साहू जी, और तमाम जतका हमर छत्तीसगढ़िया क्रांति सेना के सेनानी मन हैं, एमन ह रिसर्च करिन कि बूढ़ा देव का ए, हाँ। पुरखा देवता कैसे हे। हाँ। तो जतका भी छत्तीसगढ़िया मूल निवासी के घर में देखिया, अब तो कुल देवता के रूप एके हे। माटी के तीन ठन कुढ़ा, माटी के दू ठन कुढ़ा, माटी के एक ठन कुढ़ा, सात सात कुढ़ा घलो हे माटी के। हाँ। अउ ऐसे कैसे जादू? जात के तेली, जात के कुर्मी, हाँ। जात के सतनामी, जात के गोंड़, जात के कोस्टा, हाँ। कलार, पनका, सब घर के कुल देवता के एके मुहरन। तब ये रिसर्च होइस, ये शोध करेन, छत्तीसगढ़िया क्रांति सेना शोध करिस कि एकर अंदर कुछ गूढ़ रहस्य, कुछ बात तो हे। बिहाव होथे तो मायन भरथन, अउ मायन भरथन त काकर पूजा करथन? कुल देवता के। कुल देवता के, हाँ। अउ कुल देवता के ठउर में जेन बीत गए हमर सियान पुरखा मन, तेकरो फोटो ल मढ़ाथन। हाँ। एकर मतलब ये तय हो गे कि हमर कुल देवता हमर मन के पुरखा देवता हे। अउ हमर पुरखा देवता कहाँ हे? अंधियारी खोली में। हाँ। छत्तीसगढ़ राज बन गे, अउ छत्तीसगढ़ राज बने से पहिली छत्तीसगढ़िया मन की स्थिति का हे? हम ही आंदोलन करत हन, हम ही धरना प्रदर्शन करत हन। एक परदेसिया ल देखे हो आंदोलन धरना प्रदर्शन करत? जतका करथे छत्तीसगढ़िया मन, हाँ। अउ उही मन जेल जात हे। हाँ। अउ जेन आन प्रदेश ले आए परदेसिया हे, तेकर मन के चेहरा म अंजोर हे, ओमन ला बिना आंदोलन करे सब मिलत हे। अउ छत्तीसगढ़िया मूल निवासी मन ला आंदोलन करके भी ओकर संवैधानिक अधिकार नहीं मिलत हे। एकर मतलब का हे? एकर मतलब ये हे कि हमन अपन मेहनत में कोनो मेर कमी नहीं हे। हाँ। तो छत्तीसगढ़िया क्रांति सेना लगिस कि कुछ तो गड़बड़ हे। तो गड़बड़ का हे? तो देख तो कुल देवता रिसाय त नहीं हे। हैं? हाँ। घर में जुन्ना सियान मन कहे ना? हाँ, हाँ। अरे कुल देवता रिसा गे होही बाबू, हाँ। थोड़कन देखा ओकर मान गउन करो। ऐसे कुछ हो जाथे घर में अनहोनी असन, तो हाँ। कहिथे जाओ एक बार कुल देवता के प्रणाम कर लो, हाँ। पूजा कर लो। बस, बस, बस। हाँ। तो छत्तीसगढ़िया क्रांति सेना ल भी लगिस कि नहीं, छत्तीसगढ़िया मन के जेन पुरखा देवता हे, हाँ। जेन कुल देवता हे, तेन ह रिसा हे। अतका मेहनत करे के बाद भी हमला हमर अधिकार नहीं मिलत हे। हाँ। राजनीति में देखथव छत्तीसगढ़िया मन कोन मेर हे, समाज नीति में देख लव छत्तीसगढ़िया मन कोन मेर हे, व्यापार उद्योग में देख लव, अरे आपके ही फील्ड में पत्रकारिता में छत्तीसगढ़िया मन कोन ठौर में हे, यहू ल देख लव आप। हाँ। तो सब जगह में छत्तीसगढ़िया मन दोयम दर्जा में हे। मंदिर देवाला में देखो छत्तीसगढ़िया बाम्हन गायब हे, हाँ। परदेसिया बाम्हन मन के कब्जा हे। हाँ, तो ये सब चीज ला देखते हुए लगिस कि नहीं, गड़बड़, हमर कुल देवता हमार से रिसा हे, काबर कि हमर कुल देवता अंधियारी खोली में हे। अउ बछर में दू घांव ओकर पैलगी करे बर खुसरथन अंधियारी खोली में। चाउर के नवा खाना रही त देवारी में, हाँ। अउ गहूं के नवा खाना रही त फागुन में। फागुन में, हाँ। अउ बर बिहाव होगे त मायन में। अउ पितर उतर में होगे तो बस। ओकर अलावा कब पूजथन हमन अपन कुल देवता ल? अउ आन प्रदेश ले आए तेकर मन के कुल देवता कहाँ हे? चौक चौराहा में सूरज नारायण के अंजोर में हे। तेकर सेती जब जेकर कुल देवता ह अंजोर में रही, तो ओकर आल औलाद के चेहरा में भी अंजोर रही। हमर कुल देवता अंधियारी खोली में, तेकर सेती हमर मन के चेहरा में अंधियार हे। तो छत्तीसगढ़िया क्रांति सेना सोचिस कि नहीं, छत्तीसगढ़िया मूल निवासी मन के कुल देवता ल अब अंधियारी खोली से निकाल के सूरज नारायण के अंजोर में हमर पुरखा राजा राय सिंह जगत के कोड़वाए ये बूढ़ा तरिया में एक 70 फीट के डगडग ले बड़े जान मूर्ति बनाबो कांसा के। हाँ। अउ वो कांसा के मूर्ति जब सूरज नारायण के अंजोर में चमकही, त ओकर अंजोर ओकर आल औलाद के चेहरा ल भी अंजोर करही। ओमन के जिनगी अंजोर होही, हर क्षेत्र में अंजोर में आही। ये भाव ल लेकर के छत्तीसगढ़िया क्रांति सेना ह कांसा के विश्व के सबसे बड़े मूर्ति बूढ़ा तरिया में स्थापित करे के संकल्प लीस। अब हमन ह स्थापित कर सकबो हमर कुल देवता ल, हमर में हैसियत हे, जेकर मन के स्थापना से हमर मन के स्थापना होए हे, हाँ। जेकर मन से हमन हन, ओमन ल हमन स्थापित कर पाबो। हाँ। कुल देवता के स्थापना के बहाना मूल छत्तीसगढ़िया मन के स्थापना हो, मूल वासी मन के स्थापना हो, तब जा कर के हमर मन के जतका दुख तलिक तकलीफ पीरा हे, जेन दोयम दर्जा म हन, जेन दिन बूढ़ा देव स्थापित होही, विश्व में कोनो में रहा ये माटी के लइका मन, ओकर मन के चेहरा म अंजोर होही, हाँ। ओकर मन के किस्मत चमकही, ओमन राजनीतिक रूप से, आर्थिक रूप से, सामाजिक रूप से, धार्मिक रूप से, औद्योगिक रूप से, व्यापारिक रूप से, सब ठौर में एक नंबर में आही। कुल देवता ल जगाबो, कुल देवता ल पैलगी करबो त। तो जैसे आप मन देखे हो कि 8 अप्रैल को जो कांसा दान, महादान के कार्यक्रम होने वाला है, अतेक बड़े तादाद में, जैसे कहाथे 4 से 5 लाख के बीच में जनता मन आही, अपन कांसा दान करे हे, ते मन सब आही कि ओमन अतेक बड़े कार्यक्रम ला देखही। और जो 40 टन के अभी कांसा सकला हे बे, ये लगत हे अब छत्तीसगढ़ में एक नया इतिहास रचही। त देखथन 8 तारीख को एक छत्तीसगढ़ में जो नया इतिहास बनने वाला हे बे, ते कतेक तक आगे जाथे। छत्तीसगढ़ महतारी के बेटा बेटी मन ला, छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन ला, छत्तीसगढ़िया क्रांति सेना कोति ले झारा झारा नेवता पठोवत हंव। अवइया 8 अप्रैल के बूढ़ा तरिया आउटडोर स्टेडियम में आवव, मांदी भात पारबो, बूढ़ा देव ल पैलगी करबो, कांसा चघाबो अउ पूरा छत्तीसगढ़िया मन एकजुट होकर के मांदी भात खात हुए उत्सव मनाबो, बूढ़ा देव ल पैलगी करबो। जोहार छत्तीसगढ़। जोहार छत्तीसगढ़।